बुआ, ले जा। ए उरा नै आ ए। हाँ बुआ। या चा ल्याई सै, यो ए सूर सीख के आ री है। के हो गया बुआ, ठंडी हो रही है के? ठंडी भी, अरे इसमें मीठी भी कोनी या तो, हैं? तो बुआ, मैं तो फीकी चा पिया करूँ, ज्यां तै फीकी बनाई है। डोब दिया मेरा भतीजा, हैं? क्यां तै बुआ? मेरा छोरा के तो लायक ना थी तू, मेरा तो पहले नापसंद थी। अर रया खुया, ये चा में देख, ना तो इसमें चीनी ना पत्ती। तो बुआ। ले, ले जा, फूक लिए तू। तो बुआ, नू छोह में क्यों आवे, आगे तै ध्यान राख ल्यूँगी, बता द्यो। के बात होगी बुआ? के बात होगी? तन्ने नाटूं थी मैं, अर तन्ने नाटते नाटते ना अपने मन की पूरी कर ली। किमे हो भी गया, कुछ बताएगी? बेटा। कोनी जी, बुआ नै चा पसंद कोनी आई, चा ना बनाणी आंदी मन्ने। तेरा खाणा भी सांझ नै देख लिया था मन्ने, कोनी कित्ते तै भी तेरे में रस नी सै। तो बुआ, जुकर थमने खाणा पीणा हो, मन्ने बता द्यो, नुए बना दूंगी मैं। जबान तो कितनी लड़वा ले, देख कितनी बोलण लाग रही है। जा कर ले काम अपणा। ठीक सै बुआ, आगे तै ध्यान रखूं। बातां के तो पकौड़े कितने भी तलवा ले। बुआ, क्यां तै पाछे पड़ी रहे उसके, इसा के कर दिया उसने? मेरी सुण ले, घणे डोंडरे बीच में कसण की जरूरत नहीं है तेरी। बुआ, डोंडरे कसता तो मैं उसके होंदे भी बोलदा, उसके जाणे पाछे बोल्या हूँ ना मैं तेरे ते। इतनी हिम्मत ना बरते। अरे बुआ, दो चार दिन होए हैं उसने आई नै, धीरे धीरे हिसाब आ जाएगा सारा। बुआ नै तो एक दिन में देख ली, अर घणी सर पे बैठावैगा ना, तो न्यू सोच ले बेटा, तेरे नुकसान सै। बुआ, ज्यादा ना कह्या करे, भगवान जाणै तन्ने भूंडी क्यों लाग्गै वा, मन्ने तो समझ में नहीं आंदी बात। समझ तो आवेगी, फिर जूत लाग लेंगे ना, जब समझ में आवेगी। मन्ने तो या इसी लागे है, अक असली कती आँख में नमक। उषा। हाँ जी। नाराज है? नहीं, किस बात पर नाराज? देख, मेरी बात सुन, बैठ पहले। तन्ने बुआ के स्वभाव का तो बेरा ही है, अर मैं तेरे तै न्यू कहूँ तो उसकी बात का बुरा ना मान्या कर। तो मैं कित माननी हूँ जी, मन्ने के कुछ कही है? अच्छा, मन्ने बेरा लगदा है? तो जो कमी होगी वो तो बतावेंगे। जब मन्ने रोटी सब्जी ना बनानी आंदी, नहीं। मन्ने तो चाय ना बनानी आंदी। ऐसी बात नहीं है, मन्ने बेरा है, तन्ने सारा काम करणा होगा। पर बुआ की तो आदत ही ऐसी है, वो तो सारा नै न्यू ही बोलै है, तू उसकी बात का बुरा ना मान्या कर। जी, मन्ने तो कुछ कही है कोनी, अर अपणा तै बड्डी है वा, जो कुछ कह भी दिया होगा तो मन्ने सुन ली। हाँ, उसका हक भी बणा था। सही कही बात। मैं समझूं तेरी भावना सारी कि तू बड़ों का मान मर्यादा सब की रख। के बात होगी? किमे टेंशन में लागो हो? ए, कोई टेंशन कोनी है, वो बुआ है नी के, उन्ने कुछ चाय के बारे में कुछ बोल दी तेरी भाभी ते, तो वो समझा रहा था। कुछ के बोल दी सविता, मेरी गलती थी उसमें, चाह ना बनानी आवे थी मन्ने। भाभी, तू बुआ की बातां का बुरा ना मान्या कर, बुआ की तो आदत है, हमने कहे जावे दिन रात। अर भाई, आपां ने तो आदत हो रही है, भाभी ने भी बेरा कोनी बुआ की आदतां का। कोई बात कोनी, सहज सहज आदत पड़ जाएगी भाभी ने भी। वही बात समझाण लग रहा था मैं तेरी भाभी ते, मखा तू बुरा ना मान्या कर, मुझे लग्या ऐसा कि नाराज होगी। ना ना जी, ऐसा कुछ कोनी है। अर मैं के होग्या भाभी? के होग्या भाई? कुछ ना देवरा। अरे बुआ ने कुछ कह दी होगी, ज्यां तै भाभी नाराज हो रही है। पहली बुआ माँ ने दुखी करया करती, इब भाभी ने परेशान करण लागी। मैं बुआ ने कदे न कदे सुणा दूंगा। ना, घणा बड्डा ना बणा, बाबू अपणे बात कर लेगा। और तू कुछ कहेगा तो फिर बाबू नू कहेगा अक थम बालक हो, बालकां की ढाल रह्या करो। तो फिर नू तो बुआ सर पर चढ़ती रहेगी। किमे कोनी चढ़े। सविता, तू मन्ने बता दिए क्यूकर के बनाना है, मैं सीख लूंगी धीरे। बनाने की बात कोनी भाभी, बुआ की आदत खराब है। उसने तो ना कदे मेरी माँ चाह दिया करती, ना उसकी चाह पसंद आई। अरे तो भाई, बुआ है, बड़ी है, नहीं बोल सकते यार? मन्ने बेरा है सीधा सीधा, उसका पसंद ते ब्याह कोन करया तन्ने, जद उसने दिक्कत होण लाग रही है। तू कर ले यार लव मैरिज। हमने तो किमे दिक्कत कोनी, बुआ ने दिक्कत है तो टोंट मारण लाग रही है भाई। तो रहोगी बुआ ने दिक्कत, बुआ ने के आड़े रहना है? रहना तो हमने है, हमने भाभी पसंद है, हमने किसे तै कोई मतलब कोनी। आपां ने तो कोनी, लेकिन किसी एक ने तो बात करनी पड़ेगी बुआ तै। बापू ते कह दें, बापू बात कर ले है। हाँ, आपां ठीक तो नहीं लगदे ना। बाबू कड़े जा रहे हैं? बाहर होगा। ठीक है भाई, कहिए दिखा तू ही। सविता ही बात कर लेगी। क्यों बात ने बढ़ाण लाग रहे हो? न्यू कहेंगे बहू कान दे रंग दिखाण लाग गए अपने अपने। नहीं, नू कितना दिन काम चलेगा भाभी? जब जब बुआ उरै आओगी तने सुनाओगी। एक बार मामला सेट होना चाहिए। कोई ना, सुनाण दे, सुन लूंगी मैं, मेरा किमे फर्क थोड़ी पड़े है। किमे कोनी भाई, तू बाबू ती बात करिए, समझाओगी बुआ ने। आज इतने मैं रसोई का काम कर लूं। यहाँ बैठ। देखे स्याणी, सारा परिवार कितना ध्यान रखा तेरा। इब देख, मेरी पसंद कोई हल्की तो नहीं है ना? हैं? चल हंस दे बे। शर्मावा भी घणी है। अच्छा चल ठीक है, खाना वाना बना ले फिर, है नी? ठीक है जी, क्या बनाना है बताओ? अरे जो तेरा जी करे वो बना ले, मैं तो वही खा लूंगा। तेरे हाथ की तो हर चीज पसंद है मन्ने। इसी ढाला को जो पहली बार खाओ। नहीं, खाई तो पहले हुई है मन्ने। फिर? पर जिब्बे तो पसंद है ना। चल ठीक है, बना के लेके आऊँ। बना ले, चल। बुआ, तू भाभी ने के कहती सुबह? भाभी ने मैं के कहूँ थी? अरे, तू भी ना का हो गया? वाह भाई वाह, इसका मतलब सारे एक हो गए। बुआ की तो कोई सुनाई ए कोई नहीं। देख बुआ, ये टंटर मेरे आगे तो करे मत, मन्ने बेरा है तेरा सारा। और भाभी तै किमे कह ने तो थोड़ी सोच समझ के कहा कर, सदा ती नू करती आई बुआ तो। ओहो, ये चंटर मंटर, अरे मेरे आगे भर दिया। अच्छा रे, बुआ की चालत खत्म है और इस बहू ने घर में पाड़ तवाड़े कर दिए। इब तो समझ गई बात ने। आ लेण दे भाई ने, उससे तो बात करूंगी मैं। बाबू, बात करनी थी एक। बात पाछे करिए, पहले इसकी खोदी काट जामण की। बुआ ती बात कर, समझा उसने। के कह दिया इबे? बे ढूंढ फिर शुरू कर दी। आज भाभी ती सुबह सुबह चा लेके आई, नू चा खराब है। और भी ताना मारण लाग रही थी। ठीक सै, मैं समझा दूंगा। और तू फालतू ना बोलिए, तेरा स्वभाव का मन्ने बेरा है। मेरा ठीक सै, तुम समझाते तो कोनी। जब माँ भी नू कहा करती, जब भी आप कहा करते, वो है कोई ना, 2 दिन खातर आई है, जद समझाते तो या नौबत आंदी कोनी। के बताऊं, बाण होगी। तो बाण है तो सर पर चढ़ जाएगी के? अरे उसकी आदत खराब होगी। ठीक सै, तू चुप करिए, मैं आपे बोल समझा दूंगा। मैं पाछा कर दूंगा ये। अरे कित चाल्या इबे? पाछा करवा दूंगा मैं यो। ये छोरी ने तो घर में कलेश ए करवाणी सै। अरे सुणे। इब या फेर नाटक करके दिखाओगी। ए बेटा, एक गिलास पाणी दिए। भाई, के हो गया छोरा के? अनाड़ी सै, थोड़ा सा काम के बतांदी बहाने चाहिए। अरे भाई, बेरा ए कोनी, किमे समझ में बात ना आ रही। माणस माणस सै ना, ऊं टोंट से कसन लाग रहा है। के हो गया इब? तन्ने बेरा ए कोनी घर में के कुछ चल रहा है। के चल रहा है? मैं तो मका तन्ने बेरा होगी। बहू तो घर में के आएगी, भतीजा सै यो न्यारा बोलै सै, अर भाई बहू सै वा न्यारी कटूरै सै। अरे मैं घर में भुंडी तो नी लागू हूँ, अरे घर में काम करूँ सूं मैं। तू किसी बावली बात करे है तू? दो प्याज काट ले, बालक सै, बात का बुरा नहीं मान्या करदे। समझा दिए भाई, किते मेरी भी इज्जत होगी इस घर में, मैं भी पैदा हो रही सूं। गलती तो तेरी भी है बाहण, सारे दिन एक से ना होया करदे। तन्ने तेरी भाभी गेली भी न्यू राखी, अर इब अपणा भतीजा की बहू गेली भी न्यू राखण ला रही है। पढ़ी लिखी आ रही है, कोई किसे की कोनी सुणै। मेरी गलती होगी? तुम तो सारे एक हो रहे हो। मन्ने तो ना तो तेरी लुगाई तै किमे कह्या, अर ना मन्ने तेरे बालकां तै कह्या। अर रही बात तेरी या बहू आई है ना जो, थमने चौड़ा चपाट में दिख जावेगी। अर आज थमने थारी बाहण की बात भुंडी लागे है। किमे भुंडी कोनी लागदी, तू अपनी बात अपणे धोरै राख्या कर। फालतू सिरदर्दी आपकै पालै अर म्हारै गेरै है। चाला पाड़ गए भाई। हाँ, पी ले, बढ़िया नीर प्यावेगी थमने या, किसाक प्यावेगी, देख लिए। देख बेबे, तन्ने किम्मे नी कहणी मेरे घर के बारे में, अर बालकां के बारे में तो किम्मे नी कहणी है। ले बेटा, जा तू। ले बुआ, ये मन्ने दे दे, मैं काट लूंगी। चली जा आड़े तै, फालतू मेरे आगे खड़ी होने की तेरी जरूरत भी नहीं सै। म्हारे घर में पाड़ तिवाड़े तक कर दिए तन्ने। इसने नहीं करा किम्मे भी। और क्या करेगी? अरे बालक मेरी कदर करया करते और आज मेरी वो कदर करणी भी भूल गए। तो बुआ, आज मेरी कदर करनी भूल गए। तो बुआ, मन्ने कौन सा हटाए हैं वो? और जो इज्जत आपकी थी ना, इबी भी नुए है। भाई, ई बहू ने समझा ले, मेरे सुई बोले नहीं गी। इतने कह पाछे भी या बहू ना तमीज तै बात करण ला रही है। और इब के कर सके तेरे खातर, बता बेबे? मन्ने इस तै एलर्जी सै, मेरे आगे तै डिगा ले, और ना तो के के होती के हो जावेगा। और बात सुन ले, थमने इतनी भुंडी लागू हूँ इस घर में, चली जांगी, थमने बावड़ के मुंह नहीं दिखाऊंगी। ना, ना, और बुआ। थारा नाश करके जाएगी या, उस दिन थारे याद आऊंगी फिर। के नाश होता? तू जा बेटा। किम्मे नाश कोनी बेबे, सब ठीक चल रहा है। मेरे एक चीज समझ में नहीं आई, तन्ने इतनी नफरत क्यों इस बहू तै? साचली नफरत सै, जो मन्ने देख राखी थी ना, वा मेरे समझ की, थम कोनी ल्याए। इसमें क्या कमी है? सारी ए कमी सै। अरे जो मन्ने देखी थी ना, लाख गुणा इस तै घणी सुथरी या में थी, और खानदान एक नंबर का था। किसी बावली बात करे बेबे, सब्जी काट ले। कोनी, थारे तो है ना समझ तै बाहर, डूब के मर जाओ। और एक बात भी नहीं मानी, जो लास्ट में भी मान लेते ना, बोगा तो घर भर देती, और घर में आंगण में हांडती भी सुथरी लागे, और रिश्तेदारां में रुक्का पाटे, और यो ठुंड ल्याके ने खड़ा कर दिया थमने। बेटा, चा दे। ले बाबू। बाबू, कर ली के थमने बुआ तै बात? उसने कौन समझा सके बेटा? क्यों, समझा क्यों ना सकते? इतना तो कह सको हो। अब भाभी ने आए ने 2 दिन होए हैं, ढंग तै कोनी रह सकती। बेटा, फालतू नहीं बोल्या करदे, छोरी जात सै। आगला घर भी बसाणा तन्ने, इन बातां में किम्मे कोनी धरया। तो बाबू, मेरा तो फालतू बोलना दिखेगा थमने, बुआ का कोनी दिखता। क्यों बात ने बढ़ाण लाग रही है? इब सारा दिन बुआ तै सुणाई ए जावे सै। इब जे आपां भी नुए बन जांगे तो खामखा ए घर में रोला होगा। तो भाभी, छोट्यां का ए फर्ज थोड़ी होया करे अक बड्ड्यां की सुणे जाओ। बड्ड्यां ने भी तो नू देखणा चाहिए कि मैं के कहण लाग रही हूँ, के ना। छोरी, चुप कर। या तो चुप कर लेगी बापू, पर ना बुआ ने भी तो सोचना चाहिए, गलत थोड़ी कह रही है, हैं? बाबू ने तो सर पे चढ़ा रखी है। नहीं, घर की बड़ी है, हम मान गए, इज्जत भी करा है, पर इसको यो मतलब थोड़ी भी, उस तो छोटे भाई ने भी टोकदी रहे, इसने भी टोकदी रहे, इसने भी कहंदी रहे। अरे बुढ़ापा में दिमाग न्यू हो जाया करे, थम समझदे क्यों नी? घर में कलेश रहा फिर बापू। 2 दिन की बात सै, चली जाएगी, कलेश खत्म हो जाएगा। अरे बेटा, तू तो पढ़ी लिखी है, समझदार है। ये 2 दिन भी तो कटा कितना कितना। तू चुप कर, और तेरे तै कही है ना, घणा गुस्सा ना ठाया कर। थमने मैं तो शांत रह लूंगा, लेकिन बुआ ने भी तो रखो। बुआ आप रह जाएगी, बुआ मेरे तै सुणावे है ना, तो मैं सुन लूंगी, मेरा किमे फर्क कोन पड़ता। बस थाम चुप रहो, खामखा ही घर में रोला ना करवाओ। कल ना बुआ भी नू कहगी, अक देख बहू आंदे कलेश हो गया घर में। अच्छा रे, कर ली चुगली थमने। अर बुआ आज इतनी भुंडी होगी, हैं? ले थारी थाली, अर थारे ते बना के ना मन्ने भतेरा खुआ दिया। अर इब भाई मैं मेरे घर में जाऊं सूं। बुआ। ए, तेरे बारे में किम्मे बात कोनी कर रहे थे। पकड़ भाई। ए, सुन तो। बुआ, नाटक है। तू बुरा ना सारे के सारे नाटक है बाबा इसके। देवर, डट जा। तो चुप हो जाएगा, नहीं होगा। बुआ, कोई बात कोनी, हम तो आप बना के खा लेंगे। जब तेरा टाइम हो रहा हो तो जा फिर तू। सविता। छोरी, तेरे समझ में नहीं आती एक बात? ठीक है बाबा। चुप नहीं करे। हाँ बेटा, तू भी बुआ बनेगी, ठीक सै ना? आज मेरी इस घर में चालत नहीं, मेरे माँ बाप मर गए और भाई भाउज के आगे चारा मेरा खत्म हो गया। बुआ, किसी बात करण लाग रही है? तेरा ही घर है और तेरी ही चालेगी आड़े। ये तो बालक है, कर दे माफ, हो ना गई। बुआ, तेरी जिसी बुआ कदे ना किते देखी, ना कदे देखां। या साप्यां की बुआ जिस दिन तै आई थी ना, उस दिन तै मेरे घर में चालत खत्म हो गई थी। बेचारी 4 दिन होए हैं आई, इसा के कर दिया तेरा? ता पकड़ाओ तो ताना मारो तो। ना, मेरा तो कुछ ना करा, मेरा तो वो कर दिया जो मेरा आना जाना खत्म हो गया। मेरा तो है ना लकीर खिंचगी, मैं जिंदगी में नहीं पढ़ूंगी। अरे बुआ, तन्ने एक बात बता, के दिक्कत है तन्ने? चुप हो जाता है। दिक्कत के है? हैं? तेरी मनपसंद की बहू ने लेके आए, बस वही दिक्कत सिर पर चढ़ रही। बुआ, तू इस घर तै ना जावे, अगर जे थारे मैं ना पसंद हूं ना, तो मैं चली जाऊंगी। ए बेटा, किसी बात करो थम? ए, तू तो स्याणी सै, ये बालकां ने तो कट्ठे राख्या जा है। इस तरह की बात करके तू इन्हें न्यारा करना चाह रही है सारयां ने? अरे, इन कानां तै सुन ली, इन आंख्यां तै देख ली, और इस तै फालतू और क्या देखूंगी? घुट घुट के मरना। ए छोरी, या उम्र ही भगवान भजन की सै। के फालतू में धरया है? बालक रोटी दे दे हैं, चाय दे दे हैं, और के चाहिए इस उम्र में? बस तेरी है ना लपोसिया ना दूर धर ले, देख लिया तू। वाह। तू चुगल सास ली। वाह, एक लाइन सारा। अरे चुप हो जाओ। बापू। चली जाऊंगी मैं तो, अर बावड़ी कानी कदी भी नहीं आऊं। छोटे छोटे ने भी मैं कदे है ना इन्ना नहीं सेध्या करती, मुंह में तै काढ काढ के इनको खुआया करती। और आज लास्ट में मेरा ये जूत मारे तुमने, मेरा करया कराया सारा खो दिया कती। अरे गाम में थू थू होगी, इसने तो किमे अक्कल है नहीं। अरे मेरी रही खुई इज्जत भी माटी मिला देगा के? बाबू, इन्हें इतना ज्ञान कोनी है, बालक सै। देख, बुआ नू जांदी हुई अच्छी ना लगती, ले आओ ना जाके। ले आऊं बेटा, मैं ले आऊं। अरे ये तो चाहे नहीं होते यार, चली जाओ एक। बेबे, ए सुन तो, ए सुन तो बेबे, ए सुन। ए। ना भाई, मैं तो जाऊंगी, मैं कभी नहीं रहूंगी, मेरी क्या बेइज्जती। ए बावली, ए इस उम्र में राम भजया करे बेबे। ए बालक सैं, इनकी बात का के बुरा मानना बेबे। तू फिर वही कलेश लग रही करण यार, उसने बुलाया कर। जे जाओ तो जाण दे। क्या मौका मिला भाभी जाण का, जाण दे। और भाभी, तन्ने ना बेरा, जे 2 दिन और इस घर में रहेगी ना, तो पाड़ तिवाड़े होते दिखेंगे। किम्मे कोनी होवे सविता, हाँ, बात तो समझदार हाँ। अर बुआ का बेरा कोनी के। या भी जेबे मानेगी, तो ये म्हारे आपस में लड़ाई बाजेगी। अरे इसी समझदारी तो आपां लड़ाई क्यों मचावांगे? वो मचवावेगी, हमने बेरा है ना। तन्ने देखना है कितना नाटक करेगी। आज मैं दिखाऊं तन्ने कितना नाटक करेगी। आ तू मेरे घर, आ जा भाई। हाँ, चल देख ले, चल, चल। एक को ना भी देख ले सब दिन। मन्ने तो भगवान देखे और तमने भी भगवान देखेगा। तुम चले जाओ, अरे तुमने जाण दे। ए सुन तो, क्यों गाम राम ने तमाशा दिखावे बेबे? ए मेरी नहीं तो कम से कम बाबू की इज्जत तो राख ले बेबे। मन्ने तो थारी इज्जत खूब देखी और खूब राखी। तू चली जा, मेरे आगे फालतू मत बोलिए। बुआ, अबे लोग क्यों कर धक्का मारण लाग रही तू? क्यों? अरे चलो ता भीतर ता। देख के नाश करा के मानेगा? के भी रंग बदला है। हाँ। ए बेबे। मेरा सब के मैं है। ए, बाबू, मैं फिर कहूँ, बुआ के नाटक हैं सारे के सारे। ए बेबे। सब के मैं बंटवा लूंगी। ए, हाँ। ए, सारा तेरा है इस बेबे। बाद में सारा सौदा दे दिया था बुआ। हाँ। अट ले, मन्ने जाण दो। मैं पां पकड़ूं तेरे। आए। छोड़ के ना जावे। देख, तेरे पां ते पकड़न ला रही बेबे। मन्ने पाप में मत निकलाओ। आ, तू मान, आजा, बैठ के बात करांगे, आजा, आजा, चल, चल, बैठ के बात करांगे, रोवे ना तू, आजा, आजा। सुन मेरी बात, अरे। बुआ, जो तू कहेगी वही कर लेंगे। अरे तेरे ब्याह में मैंने 50,000 रुपये लगाए और तेरे तो न्यू भी नहीं हो, एक सूट तो सिलवा के दे दे। ए, दे देंगे। हाँ। ए बुआ, ये तमाशा ना दिखाओ, सारा गाम देखण लग रहा है। आज ना तो तड़के देखना था, देखेगी तमाशा तो दुनिया। तू तो बेइज्जती करने पे खड़ी है। बेइज्जती तमने कर दी मेरी। तू लग रही करण, गेट पर खड़ी होकर देख। इन्हें समझा ले, ना सर ना पाड़ दूंगी, ईंट भी कोनी आड़े। ए, सुन तो ले, ए, मेरी बात सुन तो बेबे, बैठ के बतला लेंगे। और सुन, बड़ा आदमी तो बरगद का पेड़ की ढाल हो सै, छाया दिया करे। ए बालक सै, इन बालकां गेली तू बालक होगी, फिर इनमें अर तेरे में के फर्क रह गया? ये ना मुंह चिकड़ान की मेरे आगे जरूरत नहीं सै, मैं समझू हूँ। हाँ, तू एकदम तो पलटी मार गया, तू बाहण ने भूल गया रे। अरे कोनी भूल्या, यू तेरे मिलने ते लग रहा करण, यू भूल गया तने बता। हाँ, तू भाई का थप्पड़ मार दिया तेरे ऊपर इसने। तू तो एकदम तो लुगाई की फेंटा में आ गया। अरे यो, हाँ, तने देख के छोड़ूंगी। हाँ। बुआ, मैं तने बचपन ती देखता रहा हूँ। बाबू। तने मेरी माँ गैल भी नहीं करया। हाँ। अरे रुक जा, आजा, बैठ के बात, हम बात करेंगे। चल, बैठ के बतला, आजा। भाई। आजा। हाँ, सर पर चढ़ूंगी। इस घर में जन्म ले राख्या सै और पाई पाई बटुआ लूंगी। ए, सारा घर तेरा है इसे। हाँ। बेटा, पानी लेके दे। ना, मैं तो धरती में बैठ जाऊंगी। ए, नू, कोनी मेरी खाट। के तमाशा दिखाण लागी तू? बैठ तो, बैठ, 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 बैठ। नू नहीं करया कर। आए, ए बाबू, पाछे तो मन्ने तेरा ए सहारा था, अर तू नू करण लागी। भाई, मन्ने के कुछ ना करे, न्यू बता दे। हैं? इस छोरी में के कमी सै? ये इतनी इज्जत करने वाली बालक, खानदान भी बढ़िया, परिवार भी बढ़िया, मिलते जुलते आप ही हो गए सारे, फिर क्या की कमी रह गई बेबे? भाई, मन्ने उन तै बात कर राखी थी, मेरी जबान है ना, उनने कती राखी, और फिर लास्ट में ना तमने मेरी गैल या कर दी, मैं उन तै क्या मुंह दिखाऊंगी? के मुंह दिखाना है बेबे? उनके के बालक ब्याह कोन जांगे, वो भी ब्याह जांगे। ठीक है भाई। बाबू, इसी बात का दुख है बुआ ना, इसकी मर्जी ते ब्याह नहीं होया। तू मेरे तै दूर हो ले, मेरा हाथ मत ना लगावे और मत ना मन्ने बुलवावे बार बार। तेरी बुआ, के ठा लिया तेरा इसने? देख, हाथ जोड़ के कह तेरे ते बुआ, तू आराम ते बैठ, रह, तेरा घर है। ना, मेरा घर होता ना, आज इतनी सुनने में ना आवे, हाथ तो मैं जोड़ लूंगी थारे आगे। अरे बुआ, शर्म कर, देख तेरे पायां में बैठी वा, तन्ने मनान लग रही वा, और के ले तू? अरे, घणा ना बोल क्या, शर्म मैं ए करूं, थारे तो शर्म का झंडा बंध रहा सै। एक बात बोल बेबे, एक बात बोल लूं बेबे? सारी बात बोल दे, एक क्यों बोल है? तो सुन ले। हाँ, सुना दे। आज का टाइम में इतने संस्कारी बालक कितने नहीं मिलेंगे, समझ गई? ये इतने कह पाछे भी ये बालक नीचे बैठ के तेरी जमा माता ही मनाने लाग रहे हैं, फिर भी तू नहीं मानदी। मान जा बुआ, ये मान जिस तरह तू कहेगी उस तरह चलेगा यू घर। फेर लिया है के इस बुआ ने? क्या तो लेकर है बाबू, जान क्यों ना देता? क्यों म्हारी छाती पर छड़ा गड़वान लाग रहे हैं? ए बुआ बरनी, चुप हो जा। अच्छा, मैं चुप हो जाऊं, अपनी बेबे ने चुप ना करवावे तू। ए, तू भी बुआ बनेगी, रुक जा। बन रही हूँ मैं तो, ठीक है, तू म्हारी दादी बनन ना। हाँ। चली क्यों ना जाती? तेरे वे जो दो चार सूट देने हैं ना, उड़े पहुंचा देंगे हम। जा लिकड़ी बन ए, छोरी, चुप हो जा। पाड़ लूंगी। हाँ, बैठ जा तू। ए, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, ए, बैठ जा। बाबू के मारे सुनन लाग रहे हम। जा बेटा, तू भीतर चली जा, जा। ए, चल चुप हो जा, बड़ी मुश्किल से तो मनाई है अभी। क्यों मनाई है? ये के हमारे पितर देवता जो इन्हें मनान लाग रहे हम। देख लिया भाई। ए छोरी, हाँ? फालतू नहीं बोल रहा। क्या इज्जत सै मेरी? बालक सै। तेरे बालक सै। इज्जत तो खुद तरवान लाग रही है तू। तेरी ए, ए छोरी, चुप मार ले। देख्या भाई, अरे मन्ने या ओढ़ देख पाली, अरे मेरे हाथां में, अर खुआ खुआ के ने या ओढ़ कर दी, अर आज मेरे ता देख किसे जवाब देण लाग रही सै। बेरा हमने किसे ओढ़ कर दिए तने, तेरा ए तो शान है म्हारे पे, जब तो पड़ गया हम, ना हम के पड़ा थे, मर जावां इब ते पहला तो। घणे दिन हो जाए मरी ने, अर मर जाती तो घणा बढ़िया रहता। अरे छोरी ने ले जा। मैं ना जाऊं बाबू किते। तो चुपचाप रह। ई बुआ ने तो घर ते बाहर करके ताला ला दे भीतर ते। बेबे। भाई, सर ते पानी कती चला गया सा। हाँ, सर ते पानी चला गया, तो लिकड़ क्यों ना? छोरी भीतर लेके जा रही। चल भीतर। मैं क्यों जाऊं बाबू भीतर? तू भीतर चल। चल ले। और तू भी ना ले। बुआ, ये तेरे बालक सैं, इनका कहन तै मैं तेरे पाँव पकड़ूं। तू मेरे पायां का बार बार हाथ मत लगावे। आज जो भी हो रहा है, यो तेरी वजह तै हो रहा सै। ठीक सै बुआ, तू मन्ने सुना ले, मेरा मार ले, इब नू बता, बड्डी छोटी तू है समझाण आली। ना, मेरे माँ बाबू तुम क्यों मर गए, जो आज मैं मेरे कुणबा में आज बैठण जोगी नहीं सूं, मेरे तो मान सम्मान सारे भुंडे बोले। क्यां तै कोनी तू बैठण जोगी? कुणबा तेरा सै। वा गुट्टा मान छोरी छोटी सी, अर वा भी मन्ने किमे किमे कह सै। कोन कहेगी वा, आगे तो कोन कहेगी, फिर भी इसका माफ कर दे। तेरी जो इज्जत थी ना, वा दोबारा आओगी, अर मैं करूंगी तेरी सेवा पानी। मेरी इज्जत तो मेरे माँ बाप की गैल चली गई। ये तो मैं किते मर जाऊं तो घणा बढ़िया रह जाऊं। बुआ, के पागल आली बात करण लाग रही, क्यूकर? मेरे मरे पर भी मत ना आइयो, अर तू चली जा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं। क्यों शर्मिंदा करण लाग रही है मन्ने? हाँ? तन्ने के चाहिए? ले, तन्ने मन्ने ना चाहता कुछ भी, मैं सिर्फ एक प्यार की भूखी थी, अर मैं थारे खातर भाई मरी जीऊं थी। तो बुआ। तो बेबे, तेरा मान सम्मान कर तो रहे हैं सारा। इसा मान सम्मान की मन्ने जरूरत कोनी। तो बुआ, तन्ने के चाहिए? तेरी इज्जत मैं करूंगी घर में। आए, इस बालक कानी भी देख ले। ठीक सै, तू मन्ने माफ कर दी, बाकी है ना, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मैं हार गई अर तू जीत गई। बुआ। जा, कौन हार गया, कौन जीत गया? सुन, ए बावली, अपना तो कोई हारा है अर अपना तो कोई जीत्या है। अरे बुआ, मैं तो तेरी बेटी समान हूँ। बुआ, तू हाथ ना जोड़े, हाथ तो मैं जोड़ लूंगी, गलती तो म्हारे पै हो रही है। किसी बात कर रहे बेटी? बाबू, न्यू कह्या करें, जब गलती हो जाए ना, तो उसकी माफी मांगनी मुश्किल हो जाए। अरे बुआ, देख, आखिरी बार माफ कर दे, आगे तो कोई शिकायत का मौका कोन दूंगी मैं। बेटा, तेरी क्या गलती है इसमें? भगवान ने जोड़ी बना के भेज राखी है। तो बाबू, इनके अरमान कुछ और थे, मैं गरीब घर की, पर बुआ ने चाहिए थी धन आली। तो बुआ, देख, इतना ब्योंत कोनी, मेरे धोरे तो बस ये है, ये राख ले। बहू ने ये कंगन दिए, इसके मतलब मेरे तै गलती हो रही है सारी। बेटी, मन्ने कंगनां तै के मतलब सै? हैं? ले, कंगन तू पैर, अर इस घर ने संभाल बेटी। बुआ, देख, मेरा एकली का बस का कोनी घर संभालना। जब थम साथ दोगे ना, तो ही मैं संभाल पाऊंगी, ना तो मन्ने क्यां का ज्ञान कोनी इब्बे। मन्ने इब्बे बड्डे की जरूरत है। भाई, या गलती सारी मेरे तै होगी। अरे भाई, मैं लोभ में डूब गई थी, फिर मन्ने नहीं जाणती या बहू म्हारे काबिल भी है। हैं? गलती एक कानी तै कोनी हुआ करे। उसके है, बालक के समझण में फर्क हो गयो। अरे बुआ। बस माटी दे। तू इब रोवै ना, आगे तै इस घर में ना तेरे तै कोई किम्मे कोन कहवैगा। सारां नै हम समझावांगे। अरे न्यू नहीं जाया करे, तन्ने बड़ी इज्जत तै छोड़ के आवांगे, और घर तेरा भी तो सै, आंदी जांदी रहा कर, बालकां नै संभालदी रहा कर। अरे बुआ, इब्बे तो जाणा भी कोनी, मन्ने ज्ञान कुण देवैगा, फिर धमकावैगा कुण मन्ने? अगर धमकावण आगी तो मन्ने फिर ज्ञान कोनी आवै। भाई, किसी चीज की भी कमी नहीं, बस आज माँ बाप की कमी है। अर ठीक सै, बालक ठीक आगे, फिर भतीजा अर भतीजी मेरे सुई घणे बोल गए भाई। बुआ। उनने भी दबड़का दूं हूँ, इसा माड़ा मन क्यों करा? अंकित रे, उरै आओ रे। अरे बुआ, बालक सैं वो, वो तो तेरे। बात सुन लो, अपनी बुआ का कोई फालतू नहीं बोलेगा। घर की बड्डी सै या। हम तो पहले भी नहीं बोले थे। ना, ना, गलती तो हो रही है अपने पे, बोले क्यों कोनी? न्यू बड्डे के स्यामी थोड़ी बोल्या करें। कोई ना, बालक समझ के माफ करते। इब तो बुआ खुश होगी ना तू? खुश सूं बेटा, पहले भी खुश थी अर आज भी खुश थी। अर तू भी समझ ले बेटी, आगले घर जावेगी, बाहण बेटी का बोलणा इतना ठीक नहीं सै। बुआ, हम तो खुद कोनी चाहवां थे तेरे तै उल्टा बोलणा, अर आगे बोलां भी कोनी कदे, गलती होगी म्हारे पे। इसने भी कह। छोरा, आगे तै अपनी बुआ तै ऊंची आवाज में बात ना करिए, दबड़का दिया है। अर मान गया, बैठ जा। सुन ली होगी ना कान खोल के। इब तो बुआ राजी होगी। ठीक सै, तू राजी रहिए घर में। अर बात सुन, सारा घर का काम करेगी अर अपना घर समझ करके ना काम करिए। अर बीच बीच में मैं भी संभालती रहूंगी तन्नै। ठीक सै भाई? हाँ, सही बात है। बुआ, देख, इब तो सब किमे ठीक हो गया। नू बता, के खाओगी तू, के बनाऊं? बुआ नै गाजर पाक पसंद है, गाजर पाक बना दे। तो बुआ तै तो पूछण दे। उन्नै बेरा है। हाँ नी बुआ? किमे बनाओगे तो खा लूंगी। बुआ, तेरे आले गाजर पाक में तो हमने चीनी फालतू गेरनी पड़ेगी। देख लिया भाई। क्यां तै छोरी? क्यों, मेरी बुआ करेले बरगी कड़वी होगी? बुआ, इब तो म्हारे घर नै ना रणभूमि मत बनाइए, शांति रह लेण दिए। ठहर जा, इसा ढूंढूंगी कति झोटा तै भी काला। अरे इसे घर में रांद काटूंगी, अक एडी ठा ठा के नै बाट देखेंगे। तो मैं तो ब्याह ही ना करवाऊं। तेरी तो रांद देख लिए, तावली कटवाऊंगी भाई, देख ले। अरे बुआ भतीजा के आपस की बात सै, मन्नै ना बीच में फंसावै। तो मैं ब्याही थी तो इसने भी ब्याह हो गए। इसने भी ब्याहवांगे। चल। अरे इसने रे। इसने रांडा रखांगे। ठीक है। हाँ, इसमें छो घणा सै बाबू की ढाल। हाँ, सै तो बाबू की ढाल है। सुन ली कान खोल के। अरे, तन्नै कहूँ सूं, बिच्छू सा, तू बहुत ऊंच सै। ना बुआ, इसी की बात कोनी। चल भाभी, आपां तैयारी करांगे गाजर पाक बनाण की। तैयारी करै है ये। हाँ। देख ले भाई, मरोड़ी इसमें घणी कसूती सै। तेरे पै गया सै। मेरे पै तो गया सै। या बात तो तन्नै सही कह दी।